पहिली बिदा होय त सब गांव भर के मन निकले गा। हाँ, बिदा करे बर, जा बेटी, लुगरा, कपड़ा, ब्लाउज, साबुन। हाँ, कई झन मन मंजन डब्बा ल धराथे। हाँ, मंजन, नशा पानी भेंट नहीं किए जाए। कइसे? ओ जीवन बसा जाथे, नशा ल धराबे। ये पहिली मइके से अब्बल लगा, कोनो देख डारे गांव के मन ला, है नी? ते चल ना भैया, हमर घर पानी पी लेबे, चाहा पी लेबे। इहिचे आज बहिनी, हाँ, जे गांव बेटी माई मन चल दे, त गांव के मन सिरज के बइठे ल जाए उनका घर। अब तो काकरो से कोई मतलब नहीं है, अउ लगावे नहीं है बेटी माई मन ला घलो। वो तो पैसा धरा दे रही है अब। छोकरी पैसा धरी तहां नंबर सेंड होगे। हेलो, बरांडा चौक में मिलहू जी, कथे, तोर दुखाही, तोर चाल में कीरा परे, एकरे सेती सब बिगड़त हे। अउ जब ले ओ टीवी आहे, सब डोकरी बिगड़ गे, जब ले मोबाइल आहे, सब बहू बेटी बिगड़त हे। इही कारण ओ टीवी ल देख के डोकरी मन, तुमन ल नी कहंव दाई हो, हमर गांव डोकरी ल कहत, तुमन तो कथा सुनत हो। जब ले टीवी आहे, डोकरी मन बिगड़ गे। हव, वो डोकरा बाबा कहा, "चल ना, वो भात देबे," कथे, "रहो ना, एक भाग बांचे हे, काय हे?" "साथिया साथ निभाना," कथे, "तोर दुखाही।" वो टीवी नहीं भाई, धुन डोकरा नहीं भाई। अउ जब ले मोबाइल आहे, बहू बेटी बिगड़ गे। घर वाला ल खाय ल दे दी, जवान बहू मोबाइल धर के छत में चघ गे। मइके फोन करत हे, "हेलो, क्या सब्जी है?" अब ये चिल्लात हे, "दार देना।" या, वो भीखमंगा हे वो, ओकरे दार, ओकरे घर, ओकरे घर वाली, गड़बड़ होगे ना। तो वक्त के हिसाब से काम करो, तब जीवन में आनंद है। मैं नहीं कहत हों टीवी मत देखो, मोबाइल उपयोग मत करो, सब देश विदेश के समाचार पता लगथे, है नी? परिवार से बात हो जाथे। हाँ, लेकिन समय ल बेसमय काम करबे त फेर गड़बड़ होही नी। आजकल तो सुते के समय नहीं आदमी ला। आधा रात के फोन करत रथे, गांव भर के सब सुते हे, त टूरा मन गली में रेंगत फोन करत हे। वो प्रधानमंत्री ज्यादा पावर वाला हे का वो? उसने लमराव नहीं त रटा रट देव। ओकर ददा ल का, ये का नौकरी में लगे, आधा रात के कर सर्वे चलत हे कहे। हव, वो टूरी हो, टूरा हो, पड़ा पड़ दे के उसने। भाई, तोर जतका जरूरी काम हे, तेला दिन में निपटा, सुते के जुआनते हे, ते घुघुआ जनम धरत हस, रात भर सर्च करत हस, ई तो सब दुख के कारण हे। अब एकरे सेती सब बिगड़त हे। जइसे कई ठन गांव मन में इसने बोल दे हो नहीं, कई ठन गांव नियम बना दी। सही बात हे जी, आधा रात के घूमत हे टूरा मन, कोई अमराव तेला पीटो अउ मीटिंग रखो बिहान दिन। अइसे? हाँ, कई ठन गांव मार पर गे। तो भाई सही बात हे, तोर सुते के समय तोर का काम हे, तेला बता। आजकल इसने दई ददा मन छूट दे हन त गड़बड़ नहीं होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात सुंदर रत्नावली लेवा के नानिस हे, जब ले रत्नावली नाने हे तब ले तुलसीदास, है नी? हाँ, कथा वथा ल भुला गे ददा। कइसे? कदी ले भक्ति निवास करत रहिसे तुलसीदास के हृदय में। अउ जब ले रत्नावली नानिस, तब माया झपा गे। तब मईलोगन ल देख के मईलोगन मन मोहाथे वो। मुड़ी ल डोलाव पथरा हो। मईलोगन ल देख के मईलोगन मोहाथे का कथे? एको ठन प्रतियोगिता म देखे हस? बल्कि अउ दुश्मनी हो जाए। कोनो बने पहिर के रेंग दिही दू चार घांव ना, त ओला देख के घुसिया जाथे, मिट, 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 मिट करत दुखाही। एकरे कर होही, हमा कर नहीं हे का कर। त ते डामर गोली भर के राखे ना संदूक में। त भक्ति घलोक नारी हे अउ माया घलोक नारी। ओतका दिन ले तुलसीदास के हृदय में भक्ति रहिसे अउ रत्नावली नानिस नहीं त माया झपा गे, कथा वथा ल भुला गे। 2 साल ले तीजा नहीं भेजिस। तुमन ल भेजथे नहीं, तुंहर हुलसी मान कथे तीजा वो। हाँ, वो तुलसीदास ले बने हे ददा। वो 2 साल ले तीजा नहीं भेजिस तुलसीदास। हाँ, कमल विश्वकर्मा के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। 2 साल ले तीजा नहीं भेजिस, आय गा हरी सुखा भांटो कथे, काय हरी सुख? झोला म ठेठरी परे हे जी, तीजा ले बर आ, तोर झोला ल धर, ठेठरी लव जा। हमर घर नी जाय तीजा भी। सबके बेटी बहिनी, हव, सब घर जाही, हमर घर नी जाय। हमन एक सरवन कोन गरवा गाय ल बांधही रे कहाथे। 2 साल ले तीजा नी भेजिस, तीसरा साल तीजा के मौका अउ रहय गा। कइसे? तुलसीदास के नगर डहर जाती होगे, आई, अउ हरी सुख के आती होगे। हाँ, दीदी, कथे आ हरी सुख, बइठ, बइठ, कइसे आय भइया? तीजा ले बर आय हंव दीदी। तब तो कहे लगे, ते का बर आय होबे भइया? तोर भांटो नी भेजे तेला जानत हंव। तब तो हरी सुख कहे लगे, दीदी, महतारी के तबीयत बड़ा खराब हे दीदी, अगर ये दारी नी जाबे, ते मुख ल देखे नी पाबे वो। ये कह चल दे दीदी, त महतारी के तबीयत खराब हे कहिके सुनही, त त चुपे रही, तुमन चुपे रहू का? दई के तबियत खराब हे कहिके सुनबे त। रो डारिस गा रत्नावली, आ हरीश बइठ बइठ। जाबो भइया, कपड़ा लत्ता जोरी। हाँ, निकलिन सखरी लगा दिन अउ परोसी ल बता दिन, बहिनी, मोर महतारी के तबियत खराब हे, मोर भाई सन में मइके जात हों, महाराज अही त बता दूहू किहिस अउ मइके चल दिस गा। एती तुलसीदास ठउका खाए पिए के बेरा म घर धरात रहय। तब जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। सुबह शाम बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास आके देखथे सखरी लगे हे दा, रत्ना, कथे कहाँ को तो खसक गे हे रत्नावली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए रत्नावली, इही तब परोसिन कथे महाराज, बरोर बरोर झन चिल्ला। कहाँ हे रत्नावली? कथे ओकर मइके गे हे, ओकर भइया आ रिहिस। अरे बिना पूछे चल दिस, मरे जी एक झन पूछत रही, ओकर महतारी के तबियत खराब, सखरी ला ठेल लेतिस गा। इसने बइठ के तुलसीदास, रत्ना, तोर बिना घर ह चाबे बर कुदाथे वो कहाथे। आधा रात हो गे, रच रच पानी बरसे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रच रच पानी बरसे लग गे, सावन भादो बरसा गा। तब सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। हाँ, बादर गरजे हे, यमुना नदी में पूरा आगे दादा। कइसे? अब आधा रात के निकल गे तुलसीदास, रत्ना, मोला तोर से मिलना हे। आधा रात के जात हे, अतका पानी में चल दिस, अउ किते अतका हो गे, अउ किते मुड़ पुलिस, ए बबा, मरिच जाहूं बबा। फेर निकल गे तुलसीदास। कइसे? अब पहिली पूरा आथे तेमे नइ जाना चाहिए, उहाँ कई ठन मटेरियल बोहा के आत रथे। कइसे? फेर बिजली मारिस नहीं, त एक ठन लाश बोहात आत रहे, मुर्दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मुर्दा ल देखिस तब तुलसीदास कहात, वाह रत्ना, मैं मया करथों त इसने तहूं मया करथस ओ, तब तो डोंगा भेजे हस। कथे, तोर आँखी नइ दिखे ओ, डोंगा ए त काहे ते? मुर्दा ए, लाश, अउ लाश ह बने दिखही? कोन जनी कब के मरे हे, माटी देवाय रिहिसे, अब बरसात में वो उखन उखनी बोहा के आत हे, वो फूल गे रहे पानी में। त हमन नान नान रहेन त एक झन फांसी हो गे गा, अउ झूलत रहे वो। त गा, जाके देखेन, अच्छा झूलथे भइया कहात हे। अउ ओतका जुवान बने लागिस, रात के खाएन सुतेन त झूलिस वो। मैं 5 दिन ले नइ सुतेंव, 2 दिन ले नइ देखेंव मैं, ते झूलत रह जरहा, दूसरा के नींद खराब करे बर कहे। कइसे? अउ कोन जनी कब के मरे हे, पानी बोहात आत ते बने। अउ का का तुलसीदास, वाह रत्ना, मैं मया करथों त इसने तहूं मया करथस ओ, त तो डोंगा भेजे हस। कथे, वो डोंगा ए ओ हे। ओला झोंक डारिस, ओकर ऊपर बइठ गे। अब बइठ के रेंगे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। आओ। धरन वो, तुम्हर घर के कुची ल दे देथे वो। आजकल कोनो ल कुची नइ देव, बेचारा कुची ल मराय ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर लाश ऊपर बइठ गे, बोहात चले लग गे तुलसीदास, हे नी? हाँ, वो पार नहाकी त ओला छोड़ नइ देतिस गा, तीर तुरा के वो धिया दिस, वापसी में काम आएगा कहिके। अब पहुंचिस तब तो आधा रात के पहुंच गे, जात हे अपन ससुराल। तुलसीदास चले ससुररिया आधी रतिया। तुलसीदास चले ससुररिया आधी रतिया। आधी रतिया हो, आधी रतिया, तुलसीदास चले ससुररिया आधी रतिया। तुलसीदास चले ससुररिया आधी रतिया। लगे, का खटखटाय लगे, रत्ना, खोल दरवाजा, ए रत्नावली। आधा रात के सुते हे ते, नींद परे ते खोलही, रच रच पानी बरसत हे। फेर बिजली मारिस ददा, चिड़ी। हाँ। अब बिजली मारिस नहीं, त ए परवा ले ए परवा एक ठन सांप ह लामे रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गंउहा डोमिनी भई, दतकी बढ़े ते। ए परवा ले ए परवा का सांप हे? अभी हमन जगन्नाथ गेन, उहाँ नंदन कानन चल देन, भुवनेश्वर। उहाँ देखेंव मैं सांप, किंग कोबरा। इहाँ ले वहाँ लीम पेड़ ले ओ पार रहिस होही। अउ मैं समझ गेंव बस, इही सांप में झूले हे तुलसीदास के। ए परवा ले ओ परवा लामे हे। वाह रतना, कपाट खोले झन लागे कहिके, डोर बांध दे हस ओ कहिके, सांप ल धर के झूल के चघ गे। पटउहाँ बले चघिस, रतना बले सुते हे तेकर मुड़सरिया में जाके बइठ गे। अउ जाके ओला छीस गा, आधा रात के नींद परे ते छीबे त नहीं घबरा जाही। चोर, चोर, चोर किहिस। अउ चोर किहिस त तो तुलसीदास कथे, चोर नहीं हों, तुलसी हरों, तोर मार गारी खवाबे का। कहे लगे महाराज, ते कइसे भरे बरसात में नदी नरवा पूरा हे, अउ कइसे आगे? वाह, मैं मया करथों तइसने तहूँ मया करथस रतना, त तो डोंगा भेजे, टार दई नहीं भेजन। चल तो देखाहूँ कथे, जाके देखथे तो खिसोरे रहा मुर्दा ह। ई डोंगा हे, तोन आँखी नहीं दिखी। अब का जानन वो डोंगा के बइठ के आगे, अब बूड़ जाते, मर जाते, प्राण निकल जातिस। कपाट तो मैं खोले नहीं हों, कति ले आय? वाह, ते तो डोर बांधे रहे, तो सांप ह ओती के ओती लहुट गे रहा हे। इति देखना हो, काकरो ऊपर झूलबे तो गरू नहीं लागिस होही। वो सांप के मुड़ी एती लहुट गे रहा। देखिस ते दे, घुदे रतना सांप हे कथे, तैं झूले त तोला नहीं चाबिस। कइसे? घुदे कहाथस, देखे सांप हे तेला। अब का जानन वो हम इला झूल के चघ गेन, धिक्कार हे महाराज। हाड़ मांस के पुतला बर एक दिन ते मोला त्यागे नहीं सके। ब्राह्मण घर जनम धरे, संत महात्मा के संगत में रहे, वेद के प्रवक्ता हो, अब एक दिन बर मोला त्यागे नहीं सके। धिक्कार हे आपके प्रेम ला। नंदिया म बूड़ जाते, प्राण निकल जातिस, ये सांप डस देतिस, प्राण निकल जातिस। कइसे? प्राण ला सौंप के तुमन मोर बर आए हो, हाड़ मांस के पुतला बर। धिक्कार हे। अइसने म अपन माता पिता के नाम रोशन करो। माता पिता आपके जनम दिस अउ बलिदान दे दिस, मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। अइसने काम करहू त नाम रोशन होही महाराज। अइसे कह के धुतकारिस गा, थोड़को भजन भगवान में करते हो त आपके बेड़ा पार हो जातिस। मैं तो जीवन भर में आप एक सेविका अर्धांगिनी हूँ, एक रात भर मोला तुम त्याग सके हो, कहिके धुतकारिस नहीं, रो डारिस गा तुलसीदास। वाह रतना, ते मोर गुरु बन गे वो, अउ दे मोला भिक्षा, आज ले मैं वैराग्य साधन करहूँ कहिके तुलसीदास उही कर आधा रात के भिक्षा ले लग गे। भिक्षा लिस अउ यमुना नदी के तीरे तीर चले जात हे। रतना घलो के आंख में आंसू हे, जाओ महाराज, माता पिता के नाम रोशन करो, आपके साथ मोरो नाम चलही। पत्नी त्याग होना चाहिए, पति के प्रति, है नी, सच्चा प्रेम होना चाहिए। तब ते बने करे वो रत्नावली, बने करे वो रत्नावली, ते बने करे वो रत्नावली, बने करे वो रत्नावली।